हाय सुना, हम कैंटीन जा रहल बानी तो फ्री बाड़ू तो आजा, इडली खिलाइब। कैसन बाड़े? बढ़िया। तोहार घर वाला लोग अंजलि के बारे में पूछ ले हो की हैं? तो के कैसे पता? तोर बहन के अंजलि के फोटो हम ही दिले रहनी। अरे काहे कर देले तू ही? हाय सुमन। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग सर। हेलो हेलो। हाय हेलो कैसन बाड़ा? गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग। हेलो सरिता, का हाल बा? ये बता, ये कबूतर कौन बा? अरे भाव तो दी है ना चेयरमैन जे बा, वैसे अच्छा इंसान बाड़े। कॉलेज के सब लड़की लोग इनकर दीवाना बिया। हाल ही में ही बैंकॉक पटाया से होकर आयल बाड़े। बेटा अच्छाई के साथ बुराई ना पैकेज डील में आवेला। कोई भी इंसान दूध के धुलन ना हो खेला। जैसे कि मिसाल के तौर पर तू दिखावे ले कुछ और भाड़े कुछ और। कैसन बाड़ू नगमा? पढ़ाई ठीक चलता ना? हम ठीक बानी सर। हाँ, लगे रहा। सही बा। जिंदगी में कुछ करा। हाँ सुमन, बड़ा प्यारा लग रहल बाड़ू। पता बा, ई छुट्टी में हम थाईलैंड गल रहनी है। वो बहुत खूबसूरत जगह बा। हम वहाँ तू लोग के बहुत मिस कईनी। हाँ। अगली बार हम जाइब ना तो तोके जरूर ले जाइब। चलबू ना? हाँ? अरे तू तो शर्मा गेलू। अरे में शर्माई के का बात है? हम तो तोहार टीचर बानी। हम तो तोके कहीं भी पढ़ा सकेनी। थाईलैंड ना जा सकेलू तो कुल्लू जा सकेनी, मनाली जा सकेनी, ना तो लोनावला, वो तो पास में या वहाँ तो अभी भी आ सकेनी। बहुत मजा आवेला पहाड़ में ट्यूशन लेवे ठंडा ठंडा मौसम में, और लोनावाला की चिक्की एकदम मीठा मीठा। क्या हुआ तू? ए, ये बड़ा तू कौन बा तू? ई का बदतमीजी है? कहाँ मारा लगी सर के? अरे फोटो ले बे, फोटो। लड़की लोग के अपन बाप के जागीर समझ रहल बाड़े। उन लोग के फोटो खींच ले। तू चेयरमैन ना, जूता मैन होके के चाहिए। कॉलेज के हवस के अड्डा बना के रख ले बाड़े हैं? तोर घर में माँ बहन ना भी है का? उन लोग के फोटो खींच। उन लोग के फोटो काहे ना खींच ले? आज जाके खींच। और याद रख, अपनी घटिया हरकत दोहराए से पहले हमके याद कर लिए। का भाई? हम दोनों के मंजिल आ गए बा बच्चा। यहाँ मंदिर के बाहर हम गाड़ी के पूजा करब, तू जाके देवी के दर्शन करके आओ। अभी पूजा का है? अरे गाड़ी के कुछ होके के ना चाहिए। ओ, तो के कुछ होगी तो चलिए। अरे हमार स्पेयर पार्ट भी जुड़ल बा। बाइक के भी कुछ होके के ना अरे चाहिए। बाइक और अपना दोनों के बात कर रहल बानी यार। तो सामने वाले के कुछ भी हो जाए तो अरे चलिए। ओकर लगे थर्ड पार्टी इंश्योरेंस होके। तो के कैसे पता? अरे आजकल कोई इंश्योरेंस के बगैर अस्पताल भी ना जाएला। डॉक्टर काट देवेलन। ये दुनिया है। पहले बात समझाओ। तू बाइक के सामने वाला इंसान के 25 रुपया के ऑयल से बाइक जितना ना दौड़ेला, तो हर जुबान उससे कहीं ज्यादा तेज दौड़ रहल बा। आज से हम बाइक ना साइकिल चलाई और प्रदूषण के दूर भगाई। बाइक में 100 रुपए के पेट्रोल भरवा के लेके आई है। कॉलेज जाए के एक और इलाज भी करवाए पड़ी। हम पैदल ना जा सके नहीं। अर्जुन के जैसे एक साथी मिलल रहे, हम के भी मिल जाए। कई सारथी चली चली ना दौड़ी। सोचत का बानी बैठ जाई ना। सब ठीक बोलेला कि ऊपर वाला जब देवेला तब छप्पड़ फाड़ के देवेला। मान जा बेटा, ये बढ़िया बिस्कुट बा। हमके बिस्कुट अच्छा नहीं घर चला फिर खाएंगे। दे दे। खा लो ना। खा ले बेटा, ये हमार मनपसंद बिस्किट है। खा लो, खा लो। अरे वाह, सच में अंकल आप भी ये खात रहनी? आजा। हाय, का हमके भी एक बिस्किट देबो? हाँ। अरे वहाँ जो बैठल बा अपन आदि बा का? आपकी नजर कमजोर हो गई बाका। आधी ही तबा। पर वहाँ का करल बा? मंदिर में काहे ना आइल? का बेटा, मंदिर में भी काला ड्रेस पहन के आ गईलू? बेना जाए दी। सुनी पापा, हम आपके हाँ? बतैले रहनी ना, भैया कॉलेज में एक लड़की से बात कैले रहले। हाँ। ई उहे लड़की बिया। अच्छा, अब समझल आदि मंदिर में काहे आइल बा। हाय। तू ही का तू बादाम ना खाई लूगा? कल ही तो मिलने रहनी। भूल गई लू? हाँ हाँ, हमके अच्छा से याद बा। तो आज तो यहाँ भी आ गईला। हाँ पूजा के अर्चना ना बाबा, हमके ना करवाए के बा। हैं? और अंकल आप यहाँ कैसे? मंदिर बा ना। एक बात बतावा, शादी यही जे करा दी?
अंकल, ये अंजलि भैया, ये हमार अंकल आंटी हम बाड़े। डिफेंस मिनिस्टर ई होम मिनिस्टर। और ये हमार बहन। ओ, तो हमसे मिलवाए खातिर तो अपन परिवार के भी साथ लायल बाड़े। काफी जल्दी घुल मिल गई बिया। अंकल बस करी ना। कहाँ मिल गई अंकल? उहे कुंडली नक्षत्र। अंकल, कहाँ? कुंडली नक्षत्र? अंकल चुप रही ना। ये हम लोग के कॉलेज के बारे में बात कर रहल बाड़े। आदि हम लोग के बारे में कुछ बताइले बाका? ना कुछ भी ना। हमने के बारे में आप कुछ ना जाने ली, लेकिन आपके बारे में हमने के सब कुछ पता बा। सब पता बा। अरे हमार माई थोड़ी देर खातिर चुप हो जा प्लीज। तू जा, तोरा काम होगी ना, जा जा। ए तू रुक। तोहार नाम का बा? अंजलि। अंजलि। आज से तू हमार परिवार के सदस्य बाड़ू। जब मन करे घर आ जाई हा। आपके घर? काहे आप हमने के घर ना आ सके नी का? हम जरूर आए। ठीक बा। हमके तो लड़की पसंद आई। अगला मुहूर्त देख के शादी ओ फिक्स। अंकल, आपके तो सुई अटक गइल बा। अरे छुपा रुस्तम। हमसे छुपाई ना। अरे अंकल छोड़ा छोड़ा। अरे कहाँ छोड़ा? ना छोड़ा पता। हाँ, बुलेट वो सूखा हमके बहुत मारलस। का तू ओकरा हमार नाम ना बतैले? अरे तोर नाम बताए के बाद तो और भी ज्यादा मारलस हूँ। हमार पाठशाला में कौन आ गइल बाई गंदा नाला? हम करब होकर मुंह काला। लाओ गधार माला। का भइल बॉस? तू बाइटो मंकी अटैक। ये चिरकुट हमके मरले रहे। का कर रहल बाड़े बॉस? एकर मुंह तोड़ दी। जो अपन दाढ़ी के हजामत खुद ना कर सकेला, ओकर हजामत करके हम अपन हाथ गंदा ना कर सकेनी। चेंज पोकली तो कर। पिंटिया के मरले। हाँ मरनी तू अपन भूल मान ले बा। चल निकल यहाँ से। चला। जल्दी। दो लोगन में बुलेट के बा। बुलेट, इस सवाल का जवाब तू ही दे सकेले हाँ, बुलेट। दे दो बॉस। कुछ रात से पर्दा ना उठे तो है अच्छा बा। काहे की पर्दा उठ गइल तई कठपुतली के खेला खत्म हो जाई। चला। बिना बतौले गए तो खाल उधेड़ दे। ऊंचा आवाज में बात मत कर, गला बैठ जाई। मुंह से चबाई वाला हो खेला चिकलेट, दांत पर घिसे वाला हो खेला कोलगेट, और जो बिना गन के दुश्मन के घर में घुस के मारेला वो खेला बुलेट। बुलेट, एक बार कदम बढ़ावे के बाद पीछे ना हटे के चाहिए। तो का तोर माथा पर रखी। बुलेट, झिमुर यहाँ से जिंदा न जाके चाहिए। तो के रोके वाली माँ के कसम। काहे पकड़ ले हमारा हाथ? छोड़ हमारा हाथ। हमार गुस्सा ज्वालामुखी बा। दुश्मन दुखी बा। जो हमसे पंगा ना लेवेला वो सबसे सुखी बा। समझ ले, समझ ले, समझ ले। खबरदार सूखा, तो बीच में मत आई है। ये लोग के और तो और बीच के मामला बा। तू अगर हमके बीच में डल ले तो अभी इहे वक्त लगा दे तोर किस्मत के ताला। तुम लोग अभी तक यहीं खड़ा बारे? निकल निकल यहाँ से। हम अकेला तू लोग पर भारी बानी, जो कभी ना मिटे वो बीमारी बानी। उठ जा रे। वो चल गइल का? हाँ भाई, चल सच गइल। बोल, हमके चश्मा में दिखाई ना दे रहल बा। हाँ भाई, गइल। ए जरा टेका दे रे। आज तो लोग दिल खुश कर देले। कैंटीन में हमरा तरफ से आधा कटे। पैसा तू लोग भर दी है। निकल जा। हेलो। तो का बात बा? लाइब्रेरी के आसपास ही मिले लो तू। पढ़े के बहुत शौक बा का? हमके ई लाइब्रेरी बहुत पसंद बा। ओह, का बात बा? हमके भी ये लाइब्रेरी बहुत पसंद बा। काहे? ये लाइब्रेरी तोरा ही पसंद आ सकेले का? केहू और के पसंद ना आ सकेले? सच बोल रहल बाने। अंजलि, दो लोगों के सोच अगर एक साथ मिल जाए तो जिंदगी बाना बहुत ही इंटरेस्टिंग हो जाएला। खैर, हमारा नाम बा आदि। अच्छा बा ना? आज तो बहुत बात कर रहल बड़ा। उधर मंदिर में बहुत शर्मावत रहला। तोरे वजह से। और का? हमार घर वाला के खुद के जिंदगी में का चल रहल बा इस बात से फर्क ना पड़ेला। बस हमार जिंदगी में घुसल रहेलन। और अगर हमार दोस्त मिल जाए तब फुल ऑन मस्ती शुरू। हमार अंकल आंटी एकदम हमार दोस्त जैसन बाड़े, इसलिए उ लोग से जो पहला बार मिलेला उ लोग के थोड़ा सा अजीब लागेला। तोरा भी उस दिन अजीब लागल रहे ना? अरे ना ना, एकदम भी ना। फैमिली अगर दोस्त की तरह हो तो एकरा से अच्छा और का होगी। देख लू ये बात पर भी हम लोग के सोच एकदम मिलेला। तो हर पेरेंट्स भी दोस्त जैसन बाड़े ना?
सॉरी अंजलि, हम उन लोग के याद दिलवा के शायद तारा दुखी कर देनी। हम भूले ही कब रहनी जो तू याद दिलेबा। हम उ लोग के बहुत याद करेली, हर पल हर लम्हा। तोरा उदास देख के तोहर पापा का खुश हो की है? तोरा दुखी देख के तोहर माँ के सुकून मिली? तोरा लागेला कि तोरा ऐसे देख के हमके खुशी मिली? ना ना, तो फिर पोछ ला ही आंसू। एक बात याद रखा, जो जितना दूर होकेला ना, वो दिल के उतना ही करीब होकेला। वो लोग के लिए रोए ना चाहिए। वो लोग हमेशा हम लोग के पास रहेलन, हम लोग के दिल में। जब हम लोग खुश होके नहीं, तब वो लोग भी खुश होकेलन। जब तुम मुस्कुराइबू, तब वो मुस्कान में तोहरा अपन माँ दिखाई दी। और जब तू खुश रहबू ना, तो तोहर पापा के ओकरा से खुशी मिले। तोहर खुशी के देख के तोहर पूरे परिवार के सुकून मिले। अब बताओ, अब तोहर परिवार तोहरा साथ में बाकी ना? का मिठू, भूख लागल बा तोहके? हाँ अभी ला बतानी। अंजलि, तोहके खुश देख के हमके बहुत खुशी हो रहल बा। तू हमेशा ऐसे ही हंसते रहल कर। ना अंकल, हमके खुशी तभी मिली जब हम आरडीएक्स के मौत के घाट उतार दे।